हेलो फ्रेंड्स आपण समस्त को आम यूट्यूब चैनल कॉन्सेप्ट फेयर ओडिशा को स्वागत। आज आम रिजनिंग किसी इंपोर्टाट क्वेश्चन करवा आसुवा आरआई अमीन एवं OSSS कंबाइंड एग्जाम फार्मासीट एवं एमपीएच एवं ता सहित ओडिशा पुलिस एवं सिटी बीडी एग्जाम हेल्पफुल रु आसुवा एसएसटी जूनियर टीचर टीजीटी एवं ओपीएससी पीजीटी हेल्पफुल कहीं आम जानते प्रत्येक कॉम्पिटिटिव एग्जाम रिजनिंग हूँ गोटे मेन सब्जेक्ट कहीं मेन सब्जेक्ट आम मिनिमम 100 to 100% माने जी मार्क देता क्वेश्चन देता से क्वेश्चन आम मार्क ले पार कहीं रिजनटा हूँ सब इजी सब्जेक्ट होता है। तेज आम यही सब्जेक्ट किपर आम सब मार्क रखिपर एवं ये क्वेश्चन गुड़िक मध्यम आम कर आपण यूट्यूब चैनल प्रथम थर पर विजिट कर तेरे आम चैनल को सब्सक्राइब करेंगे और बेल आइकन निश्चित भाव टिक करेंगे जहाँफल कि आप आम नुआ नुआ भिडर नोटिफिकेशन पाइपर। ता सहित यही भिडर बा यही पीडीएफ टी पाइबापी आप टेलीग्राम चैनल जॉइन हो पारे। आसन देखिए क्वेश्चन नंबर 1 रिजनिंग रेक्टांगल देखो ये क्वेश्चन गुड़ी अच्छी तेज क्वेश्चन गुड़ इंग्लीश देचु यापर आमको ओडिया दिज्व तेणु देखो क्वेश्चन गुड़ी कौन हो पार। प्रथम क्वेश्चन अच्छे रिजनिंग प्रथम आपण मैंने सब्सक्राइब कर दिखाँ आम चैनल को सब्सक्राइब प्लीज। एवं रेक्टांगल जदि आम 4 अच्छी रिलेटेड क्वेश्चन अच्छी क्या सहित किए रिलेटेड रेक्टांगलटा 4 सहित रिलेटेड से स्क्वायरटा क्या सहित रिलेटेड हम पॉलीगन 2 सर्कल 6 ट्रिंगल 3। देख जदि आम स्क्वायर कथा कह स्क्वायर आम जब प्रथम रेक्टांगल कथा कह रेक्टांगल देख 4टा कौन अच्छी ना 4टा बाहु अच्छी तेणु 4टा बाहु बोले आम 4 अच्छी जब स्क्वायर कथा कह स्क्वायर तो 4टा बाहु जब पॉलीगन कथा कह पॉलीगन तो आम गणी पारानी केतटा अच्छी जब सर्कल कथा कह सर्कल तो कौन ना बाहु जब ट्रिंगल कथा कह ट्रिंगल 1 बाहु 2 3 तेज यार सठिक उत्तर कौन हम ना ऑप्शन नंबर डी ट्रिंगल हूँ 3टा यहाँ हूँ रिलेटेड क्या सहित ना रेक्टांगल 4 ट्रिंगल हूँ 3 तेणु सठिक उत्तर हूँ ऑप्शन नंबर 4। नेक्स्ट क्वेश्चन सिलेक्ट द ऑप्शन इन व्हिच द नंबर आर रिलेटेड इन द सेम वे आज आर द नंबर ऑफ द फॉलोइंग देजे क्वेश्चन यही नंबर गुड़ा जिपर रिलेटेड होती गुड़ा रिलेटेड गोटे पेयर आम बाहर करवा जदि आम यहीटा कमी बाहर कर देख 48 जदि आम 48 को 12 हरवा आमर केते आसो 4 4 आम जब 2 मल्टीप्लाई करमर 8 आसी ठीक यही सूत्र अनुसार आम करवा जदि आम 45 ऑप्शन 1 आम फास्ट चेक करिया 45 को आम जदि 15 हरवा आसो केते 3 3 रे तो आम 2 गुणिया पड़ो 3 रे 2 गुणिले आमर 6 आसुची तेणु ऑप्शन नंबर एटा अच्छी भूल। नेक्स्ट जदि आम देखा चेक करवा 54 रे यदि 18 को हरवा 18 रे आसला 3 3 रे तो आम 2 गुणिले आसला 6 जदि 64 देखा 64 के आम जदि 16 पकेबा 64 की जब 16 काटा आसला 4 4 2 गुणा 8 आसला एटा भी हेनी जमी 57 को आम 19 हरवा आसो के ना 3 गुणा 3 रे आम के गुणा आसो 15 ना 5 गुणा आसला तेणु यहाँ कौन हो ना 3 रो 5 गुणा तेणु यहाँ कौन हो ये सूत्र अनुसार आम क्वेश्चन टी सल्व हो पार ना तेणु आम आउ गोटे सूत्र पकड़ा देखा जदि आम 48 आम जब 48 को 8 हरवा आसो के ना 6 6 जो 2 मल्टीप्लाई करमको आसते सरी ये सूत्र भी पकड़े आम 12 आसी किंतु ये सूत्र अनुसार जी 12 को आम हरी पारानी 13 54 हरनी 13 64 हरनी 15 1 भी हरहबनी तेणु ये भी आमर भूल हो सूत्र। देखो जदि आम ये कौन करवा
ना जदि आम 12 ରୁ 8 को प्रथम माइनस करवा आसला केते ना 4 4 रे आम जदि 12 को पुणी मल्टीप्लाए कर दउचंती केते आसुची हमर ना 48 आउची। ठीक से वाला देखो जदि आम 15 ରୁ 12 को माइनस करवा आसला 3 3 रे पुणी आम 15 को मल्टीप्लाए कर दवा आसला केते ना 45। जदि आम 18 ରୁ 13 को माइनस करवा आसला 5 आसला 5 रे 18 गुणले आसला 90। जदि आम 16 रे माइनस कर आसला 3 3 रे जदि 16 गुणिया आसला 48। ठीक से 19 ରୁ 15 माइनस कला आसला 4 एवं 19 रे एति गुणले आइला 78। तेणु आम ऑप्शन नंबर एटा हूँ सठिक उत्तर। 3 रे आम तले 15 ରୁ 12 माइनस करवा एवं ता संगे प्रथम संख्या को 15 को गुणिबा जहाँफल आम 45 आसुची। तेणु सठिक उत्तर हूँ ऑप्शन नंबर ए। नेक्स्ट क्वेश्चन 10 रा जमी 110 सहित सामान हूँ 15टा क्या सहित रिलेटेड हम 10टा 110 आम कब ये 10 गुणा है भी आम 10 गुणा करदे आमर आसीज 150 किंतु ऑप्शन 150 ना कौन करवा ना आम प्रथम ये देखा कौन हो आम जदि 10 प्लस 1 कहवा यहाँ हूँ के 11 10 है आम जदि अन्य टाइप कर मन करा जाऊ आम प्रथम 11 स्क्वायर बाहर कर 11 स्क्वायर हूँ के ना 121 121 आम जो माइनस कर दूसरे 11 आसी हूँ के ना 110। ठीक से भाया 15 स्क्वायर हूँ के 225 225 रू 15 माइनस करदे 5 रू 5 गला 0 2 रू 1 गला 1 और 2 220 देख 220 ऑप्शन अच्छे तेणु यार सठिक उत्तर होची ऑप्शन नंबर 2। नेक्स्ट क्वेश्चन राजीव इज द ब्रदर ऑफ अरुण सोनिया इज द सिस्टर ऑफ सुनील अरुण इज द सन ऑफ सोनिया हाउ इज राजीव रिलेटेड टू सुनील। क्वेश्चन आम प्रथम बुझा पड़ो देख जदि आम राजीव कथा कह राजीव इज द ब्रदर ऑफ अरुण राजीव जो राजीवटा कହାର ब्रदर राजीवटा हूँ अरुणर ब्रदर अर्थात ये दिज राजीव इज द ब्रदर ऑफ अरुण राजीवटा हूँ गोटे कौन ना पुओ पिला केवल अरुणर सो सोनिया इज द सिस्टर ऑफ सुनील जो सुनील आउ सुनील कहवा आउ सोनिया कहवा सोनिया इज द सिस्टर ये जो सोनियाटा यहाँ निज सोनिया यहाँ जन सिस्टर कार ना सुनील अरुण इज द सन ऑफ सोनिया ये जो अरुणटा सोनियार पुओ अर्थात ये हूँ मदर ये जदि मदर हम ये हो सन हाउ इज राजीव इज रिलेटेड टू सुनील तानी जदि ये सुनील कौन हो तानी ये तार कौन हो ना ब्रदर ये हूँ ब्रदर ये हूँ तार कौन हम नेफ्यू हम कहीं देख ता मामू हम जदि ये भाई भौणी हमें ये दी जन भाई भौणी हेले सुनील आउ सोनिया और सोनियार सरी सोनियार पुओ झी हूँ पुओ हूँ किए ना अरुण अरुणर भाई हूँ राजीव तेणु राजीव कौन हम सुनील नेफ्यू हम ऑप्शन नंबर डी बा ऑप्शन नंबर 4 हूँ सठिक उत्तर। नेक्स्ट क्वेश्चन इफ जदि जदि आम डिवाइडेड कथा कहवा मीन्स प्लस इंटू मीन्स माइनस माइनस मीन्स डिवाइडेड प्लस मीन्स इंटू देन आम चिन्ह ये बदल कौन कर यार भैल्यू बाहर कर प्रथम 49 लिखिदे 2 7 11 4 देख मल्टीपुल अर्थ क्या देती मल्टीपुल मल्टीपुल मीन्स माइनस तेणु माइनस बसईदे प्लस मीन्स देते प्लस मीन्स इंटू ये इंटू लगेदे माइनस मीन्स देती हरण तेणु ये हरण चिन्ह देदे हरण मीन्स देते हरण मीन्स प्लस आम प्लस लगेदे जदि आम यहाँ काटा ये हरण अच्छी अर्थात ये पलैला यहाँ 7 होगा 7 होगा यहाँ उठेदे 7 रे काटिले आसला 7 7 दूने है 14 प्लस 11 माइनस 4 एति गला 10 11 10 है 21 तेणु ऑप्शन नंबर 2 हूँ सठिक उत्तर 21। नेक्स्ट क्वेश्चन रिलेटेड क्वेश्चन अच्छी गोटे बा 4टा अच्छी कौटा नॉन पेयर हम डिफरेंट कौटा आसो देख 4 नंबर बा पेयर अच्छे
ତିନିଟା ଲାଇକ୍ ମାନେ ସମାନ ପେୟାର ଅଛନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ଅସମାନ ପେୟାର। ସେ ଅସମାନ ପେୟାରଟା ଆମେ ବାହାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମେ ଦେଖ ଏଠି 11 ସ୍କୋୟାର କେତେ ଆସିବ 121 ପ୍ଲସ୍ 1 ଆସିଲା 122 ହେଲା। ଯଦି ଆମେ 21ର କଥା କହିବା 441, ଏଠି ତ କିଛି ଆମେ ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି। ଯଦି 14ର ସ୍କୋୟାର କଥା କହିବା 8 ଗୁଣା, ଏଠି 8 ଗୁଣା ଦେଖନ୍ତୁ ଏଠି 8ର କିଛି ଗୋଟେ ମଲ୍ଟିପୁଲ୍ ଅଛି ପିଓର ଭାବେ ଦେଖାଉଛି। ଏଟା ସ୍କୋୟାର ହେଲେ ଏଠି ମଲ୍ଟିପୁଲ୍ କିଛି ଅଛି। ଏଟା ସ୍କୋୟାର ପ୍ଲସ୍ 1 ହେଉଛି। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଆମେ କ'ଣ କରିବା 14ର 8 ଗୁଣିଆ 14 ଅଂଶଟା କେତେ ଆସିବ ନା 112, 18 ଅଂଶଟା 184, 21 ଅଂଶଟା 168। କିନ୍ତୁ ଏ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏଟା ହେଉଛି କ'ଣ ନା ସ୍କୋୟାର ପ୍ଲସ୍ 1, ତେଣୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏଟା ହେଉଛି ଅଡ୍ 1, ତେଣୁ ଏଇଟା ହେଉଛି ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ କିଛି ଆମକୁ ଦେଇଛି କ'ଣ ସେଇଭଳିଆ ଯେମିତି ଏଠି ୱାର୍ଡ଼ରେ ଦେଇଥିଲା ନମ୍ବରରେ ଯିଏ ଥିଲା 3-4ଟା ୱାର୍ଡ଼ରୁ ଗୋଟେ ଡିଫରେଣ୍ଟ ବାହାର କରିବା ପାଇଁ ଠିକ୍ ଏଠି ଆମକୁ କ'ଣ ଦେଇଛି ନା ୱାର୍ଡ଼ରେ ଅଛି। ୱାର୍ଡ଼ରୁ ଆମେ ଗୋଟେ ବାହାର କରିବା କ'ଣ ନା ଗୋଟେ ଡିଫରେଣ୍ଟ ୱାର୍ଡ଼। ଦେଖ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ପି ପରେ କ'ଣ ଅଛି PQRSTU, ପି ପରେ ଆସିଲା ଆର୍ ପରେ ଡାଇରେକ୍ଟ ଏସ୍ ପରେ ୟୁ ଆସିଛି। ଠିକ୍ ସେଭଳିଆ STUVXY, ଏସ୍ ପରେ ୟୁ ଆସିଲା, ୟୁ ପରେ ଡବ୍ଲୁ ଆସିଲା, ଡବ୍ଲୁ ପରେ ୱାଇ ଆସିଲା, ଗୋଟେ ଛାଡ଼ି ଗୋଟେ ଆସୁଛି। ଏଚ୍ କଥା କହିବା HIJKLMN, ଏଚ୍ ପରେ ଜେ ଆସିଲା, ଜେ ପରେ ଏଲ୍ ଆସିଲା, ଏଲ୍ ପରେ ଏନ୍ ଆସିଲା। ଆମେ ଯଦି ସି କଥା କହିବା CDEFGHI, ସି ପରେ ଇ ଆସିଲା, ଇ ପରେ ଜି ଆସିଲା, ଜି ପରେ ଆଇ, ତେଣୁ ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ଆସୁଛି। କିନ୍ତୁ ପ୍ରଥମରେ କ'ଣ ଅଛି ନା ମଝିରେ ଦୁଇଟା ଲଗାତାର ପଳେଇ ଆସୁଛି ଆର୍ ଆଉ ଏସ୍, ତେଣୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏଟା ହେଉଛି ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରାହୁଲର ସ୍କୁଲଟା ଇଜ୍ ଦ ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ଡିରେକ୍ସନ୍ ଫ୍ରମ୍ ହିଜ୍ ହାଉସ୍, ତାର ଘରଠାରୁ ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ଡିରେକ୍ସନ୍ରେ ଅଛି କ'ଣ ନା ସ୍କୁଲଟା ରାହୁଲର ସ୍କୁଲ। ଇନ୍ ହ୍ୱିଚ୍ ଡିରେକ୍ସନ୍ ଇଜ୍ ହିଜ୍ ହାଉସ୍ ଫ୍ରମ୍ ଦ ସ୍କୁଲ। ଯଦି ଆମେ ଏଠି ଡିରେକ୍ସନ୍ ନେବା ଇଷ୍ଟ, ୱେଷ୍ଟ, ନର୍ଥ ଆଣ୍ଡ ସାଉଥ୍, ନର୍ଥ ଇଷ୍ଟ କୋଣରେ ବା ଏଇ କୋଣରେ ଅଛି ତାର ସ୍କୁଲ। ଏଇଠି ଯଦି ସ୍କୁଲ ଅଛି, ସ୍କୁଲରୁ ବର୍ତ୍ତମାନ ରାହୁଲର ହାଉସ୍ ହେଉଛି କେଉଁଟା ପଏଣ୍ଟ ଓ ବା କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁଟା ହେଉଛି ରାହୁଲର ହାଉସ୍। ଏ ହାଉସ୍ରୁ ଯଦି ଆମେ ନର୍ଥ ଇଷ୍ଟରେ ଯିବା ଏଇଟା ହେଲା ସ୍କୁଲ। ଯଦି ଆମେ ସ୍କୁଲରୁ ତାକୁ କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ରଖିବା, କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁରୁ ଅନେଇବା, ତାର ଘରଟା କେଉଁ ପଟେ ରହିଯିବ ନା ଇଷ୍ଟ ଆଉ ସାଉଥ୍ ବା ସାଉଥ୍ ୱେଷ୍ଟ ପାଖରେ ରହିଯିବ। ତେଣୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର 2ଟା ହେଉଛି ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ସାଉଥ୍ ୱେଷ୍ଟରେ ତାର ଘରଟି ରହିଯିବ। କେଉଁଠୁ ନା ସ୍କୁଲର ଡିରେକ୍ସନରୁ ଦେଖିଲେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହ୍ୱିଚ୍ ଅଫ୍ ଦ ଫଲୋଇଂ ଟର୍ମ ଫଲୋ ଦ ଟ୍ରେଣ୍ଡ ଅଫ୍ ଗିଭେନ୍ ଲିଷ୍ଟ। ଯଦି ଲିଷ୍ଟ ଅଛି ସେ ଲିଷ୍ଟ ଅନୁସାରେ କେଉଁଟା ନେକ୍ସଟ ଆସିବ। ଦେଖ ABC ଗୋଟେ ପେୟାର ରହିଲା, ପୁଣି ABC ଛୋଟ ସି ଆସିଲା, ପୁଣି ABCରେ ଛୋଟ ଏ ଆସିଲା, ପୁଣି କ'ଣ ହେଲା ଗୋଟେ ଘୁଞ୍ଚି ଆସିଲା ଆଗକୁ, ଗୋଟେ କ'ଣ ହେଉଛି ଟର୍ମ ଆଗକୁ ଘୁଞ୍ଚୁଛି। ତେଣୁ ଏଠି ଦେଖ ଏଇଟା ହେଉଛି ଲାଷ୍ଟ ଟର୍ମଟା, ଏଠି କ'ଣ ହେବ ସିଟା ଅଛି, ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ବିଟା ହେଇଯିବ ଛୋଟ ଏବଂ ଏଟା ହେଇଯିବ ଛୋଟ। ପ୍ରଥମେ ଏବିଟା ଏଠି କ'ଣ AC ଦୁଇଟା ଛାଡ଼ିକି ଥିଲା, ତାପରେ 3ଟା ଛାଡ଼ିକି ଆସିଲା ଛୋଟ, ପୁଣି ଏଠି 4ଟା ଛାଡ଼ିକି ଛୋଟ ଆସିଲା, ଏଠି 5ଟା ଛାଡ଼ିକି ଛୋଟ ଆସୁଛି, ଏଠି 6ଟା ଛାଡ଼ିକି ଛୋଟ ଆସିଲା, ତେଣୁ 7ଟା ଛାଡ଼ିକି ଛୋଟ ଆସିବ। ଦେଖ 1 2 3 4 5 6 7, 7ଟା ଛାଡ଼ିକି ତାପରେ ଛୋଟ ଆସିବ। ତେଣୁ ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ନମ୍ବର 2। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖ ଯଦି ଏସଟା 19 ସହିତ ସମାନ, ଏସ କାହା ସହିତ ସମାନ ନା 19 ସହିତ ସମାନ, ସନ୍ଟା 54 ସହିତ ସମାନ, କେକ୍ଟା 20 ସହିତ ସମାନ, ମିଷ୍ଟେକ୍ଟା କାହା ସହିତ ସମାନ। ଆମର ଏସର ଭ୍ୟାଲୁ କେତେ ଅଛି 19, ସେଗୁଡ଼ା ସନ୍। ଯଦି ଆମେ ସନ୍ କଥା କହିବା କ'ଣ ହେବ ଏସର ଭ୍ୟାଲୁ ହେଲା 19, ୟୁର ଭ୍ୟାଲୁ ହେଲା 21, ଏନ୍ର ଭ୍ୟାଲୁ ହେଲା 14। ଆମେ ଯଦି ସମସ୍ତଙ୍କୁ ଯୋଗ କରିଦେବା ଆସିଗଲା କେତେ 54 ଆସୁଛି। ଠିକ୍ ସେଭଳିଆ ଏମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଯୋଗ କରିବା। ଏମ୍ର ଭ୍ୟାଲୁ କେତେ ଅଛି ନା 15,
ପ୍ଲସ୍ ଆଇର ଭ୍ୟାଲୁ ହେଲା 9 ପ୍ଲସ୍ ST 19 ପ୍ଲସ୍ 20 ଏର ଭ୍ୟାଲୁ ହେଲା 1 ଏବଂ କେର ହେଲା 11 ଇର ଭ୍ୟାଲୁ ହେଲା 5 ସମସ୍ତଙ୍କର ଭ୍ୟାଲୁ ପକାଇଦେଲେ ଯୋଗ କରିବା 20 ଇଏ ହେଲା 3 20 40 40 20 60 20 80 ସରି ମିଷ୍ଟେକ୍ ପା ଏମ୍ ହେଲା 15 ସରି ଏମ୍ ଓଟା ହେଉଛି 15 ସରି ଏମ୍ଏଟା ହେଉଛି ଆମର 13 MNO ଏମ୍ଏରେ ହେଉଛି ଆମର 13 ହେଲେ ଆମର ଆସିବ 78 ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ହେଉଛି 78 ସମସ୍ତଙ୍କୁ ଯୋଗ କର 78 ଆସିବ ତେଣୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏଟା ହେଉଛି ଠିକ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଅଲ୍ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଆଉ କନକ୍ଲୁଜନ୍ ଯଦି ଆମକୁ ଦେଇଛି ଅଲ୍ କାର୍ ଆର୍ ବ୍ଲାକ୍ ସମସ୍ତ କାର୍ ଯେତିକି ଏଇଠି କାର୍ ଅଛି ଏଗୁଡ଼ା କ'ଣ ହେଉଛି ନା ବ୍ଲାକ୍ ଭିତରେ ଯାଉଛି ଠିକ୍ ଅଛି नो ବ୍ଲାକ୍ ଇଜ୍ ସାଇନିଂ ଏ ବ୍ଲାକ୍ କୌଣସି ବ୍ଲାକ୍ଟା କ'ଣ ହେଉଛି ନା ସାଇନିଂ କରୁନାହିଁ କେଉଁଟା ଏଇ ବ୍ଲାକ୍ଟା ସରି नो ବ୍ଲାକ୍ ଇଜ୍ ସାଇନିଂ ଯଦି ଆମେ ବ୍ଲାକ୍ ଏଇଟା ସାଇନିଂ ରଖିବା ୟା ସହିତ ଇଏ କ'ଣ ଅଛି ନା କୌଣସି ରିଲେସନ୍ ହିଁ ନାହିଁ ସାଇନିଂଟା ତାହେଲେ ସମ୍ କାର୍ ଆର୍ ସାଇନିଂ କିଛି କାର୍ ସାଇନିଂ ଅଛି ଏ ଅପସନ୍ ତ ଭୁଲ ଆସିଲା କାହିଁକିନା ବ୍ଲାକ୍ ଭିତରେ ହିଁ ଯାଉଛି କାର୍ ତେଣୁ କାର୍ ବ୍ଲାକ୍ ସାଇନିଂ ନୁହେଁ ମାନେ କାର୍ ବି ସାଇନିଂ ନୁହେଁ नो କାର୍ ଇଜ୍ ସାଇନିଂ ଏଇ ଅପସନ୍ଟା ଠିକ୍ ଅଛି नो ସାଇନିଂ ଇଜ୍ କାର୍ नो ସାଇନିଂ ଇଜ୍ ଏ କାର୍ ସବୁ ସାଇନିଂ କରୁଥିବା କାର୍ଟା କାର୍ ନୁହେଁ ଏଟା ତ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏଟା ବି ଭୁଲ ଅଛି ତେଣୁ ଓନ୍ଲି ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଦେଖ I ଆଣ୍ଡ ଟ୍ରିପଲ୍ I ଫଲୋ କରିବ କାହିଁକିନା नो କାର୍ नो ସାଇନିଂ ଯେଉଁଟା ସାଇନିଂ କରୁନାହିଁ ସେଇଟା ହିଁ କାର୍ ଠିକ୍ ଅଛି नो କାର୍ ଇଜ୍ ସାଇନିଂ ଏହାର ଉଲ୍ଟାଟା ହିଁ ଏଇଟା ତେଣୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର 3 ଆଉ କନକ୍ଲୁଜନ୍ 2 ଏବଂ 3ଟା ଠିକ୍ ଅର୍ଥାତ୍ ଅପସନ୍ ନମ୍ବର 2 ଓନ୍ଲି କନକ୍ଲୁଜନ୍ 2 ଆଉ 3 ଫଲୋ କରିଛି ତେଣୁ ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି 2। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେମା ୱାଜ୍ ଟୁଇଜ୍ ଆଜ୍ ଓଲ୍ଡ ଆଜ୍ ଗୀତାର 2 ବର୍ଷ ଏଗୋର ଥିଲା ହେଲା 10 ବର୍ଷ ଥିଲା ହାଉ ଓଲ୍ଡ ଇଜ୍ ଗୀତା ଟୁଡେ ଇଫ୍ ହେମା ୱିଲ୍ ବି 40 ଇୟର୍ ଓଲ୍ଡ 10 ଇୟର୍ସ ହେନ୍ସଫୋର୍ଥ 10 ଆଗକୁ ଯଦି ଆମେ କହିବା ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଆମକୁ ହିମା ଦେଇଛି ହିମା କେତେ ବର୍ଷ ହେଉଛି ନା ଟୁଇଜ୍ 2 ଗୁଣା ଆଜ୍ ତ ଓଲ୍ଡ ଆଜ୍ ଗୀତାର 2 ଗୁଣା ହେଲା ହିମା ଅର୍ଥାତ୍ ହିମା ହେଉଛି 2 ଯେତେବେଳେ ଆସିବ ଗୀତାର ରେସିଓ ଆସିବ କେତେ ନା 1 ରେସିଓଟା ହାଉ ଇଜ୍ ଓଲ୍ଡ ଇଜ୍ ଗୀତା ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଏଠି ତାହେଲେ ହିମା ୱିଲ୍ ବି 40 ଇୟର୍ ଓଲ୍ଡ 40 ଇୟର୍ସ ଓଲ୍ଡ 10 ଇୟର୍ସ ହେନ୍ସ 10 ବର୍ଷ ପୂର୍ବ ବା 10 ବର୍ଷ ଆଗୁଆ ଏଠି 10 ବର୍ଷ ପିଛଲା ଦେଲେ 10 ବର୍ଷ ଆଗୁଆ ଦେଲା 10 କଟି ଯାଉଛି ଅର୍ଥାତ୍ ହିମାର କେତେ ଦେଇଛି 40 ଦେଇଛି କିନ୍ତୁ ହିମାର ଏଠି ଭ୍ୟାଲୁ ଅଛି 2 ତେଣୁ 2 ଆମେ ଏଠି ପକେଇ କାଟିଲେ ଆସିଲା କେତେ ଆକ୍ଚୁଆଲ ଭ୍ୟାଲୁ ଆସିଲା 20 ହିମାର ତେଣୁ 1ର ଭ୍ୟାଲୁ ଆସିଲା କେତେ ତେଣୁ 2ରେ କାଟିଦେଲେ 1 ଆସିଲା ଅର୍ଥାତ୍ 1ର ଭ୍ୟାଲୁ ହେଉଛି 20 ତେଣୁ ସେ ପଚାରିଛି ହାଉ ଇଜ୍ ଗୀତାସ୍ ତେଣୁ ଗୀତାର ଭ୍ୟାଲୁ ଆସିଲା କେତେ ନା 20 ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ନମ୍ବର 2 20। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଇଛି ମିନିଂଫୁଲ୍ ଅର୍ଡ଼ରରେ ସଜାଇବା ପାଇଁ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ବା କିଛି ୱାର୍ଡ଼ ଅଛି ଯାହାକୁ ଆମେ ମିନିଂଫୁଲ୍ ଅର୍ଡ଼ର କଟିଂ ଭେଜିଟେବୁଲ୍ କୁକିଂ ଡିସ୍ ମାର୍କେଟ ପ୍ରଥମେ ଆମେ କ'ଣ କରିବା ପ୍ରଥମେ ମାର୍କେଟ ଯିବା ନା କାଟିବା ନା ଭେଜିଟେବୁଲ୍ ଆଣିବା ନା କୁକ୍ ନା ଡିସ୍ ପ୍ରଥମେ ଆମେ ମାର୍କେଟକୁ ଯିବା ତାପରେ ସେଠୁ କ'ଣ କରିବା ନା ଭେଜିଟେବୁଲ୍କୁ ଆଣିଲେ ମାର୍କେଟ ଗଲା ଭେଜିଟେବୁଲ୍ ଗଲା ତାପରେ କ'ଣ କଲେ ନା ତାକୁ କାଟିଲେ କଟିଂ କଲେ ତାପରେ କୁକିଂ କଲେ ତାପରେ ତାକୁ ଡିସ୍ କଲେ ବା ଡିସ୍ରେ ରଖିକି ତାକୁ ଇଏ କଲେ ତେଣୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର 3ଟା 4 3 1 5 2 ହେଉଛି ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ପ୍ରଥମେ ଆମେ ମାର୍କେଟ ଗଲେ ତାପରେ କ'ଣ କଲେ ଭେଜିଟେବୁଲ୍ ଆଣିଲେ
तापर आमे ताकू काटिले बा कटिंग कले तापर आमे ताकू कुक कले एवं शेष आमे ताकू डिश कले। ऑप्शन नंबर 3 हो जारा सठिक उत्तर। नेक्स्ट क्वेश्चन फाइंड आउट द नंबर ऑफ ऑल दोज पीपल हु कैन स्पीक तमिल एंड तेलुगु। तमिल और तेलुगु स्पीक करते हैं इंग्लिश करना तो इंग्लिश कटिगला तमिल आउ स्पीक देखिए फाइंड आउट दोज जो मैंने केवल कौन करते ऑल दोज पीपल हु कैन स्पीक तमिल एंड तेलुगु तमिल और तेलुगु स्पीक करते क्यों मैंने ये देख ये आसवे 24 जन 12 न देख तमिल आउ स्पीक जदि आम 9 कथा भी कहीपर देख देख जदि आम 9 नवा एटी भी तमिल कहीपर 12 जन तमिल आमर ये केत कहते 12 जन कहीपर तेलुगु भी 12 जन कहते ये जो हिंदी सहित मिसिक रही सरी इंग्लिश सहित जो 9 जन से तमिल कहते 9 जन एवं तेलुगु भी 9 जन कह तेणु 12 आउ 9 जन मिसिक है टोटाल 21 जन 21 जन हूँ ऑप्शन नंबर 3 हूँ कौन सठिक उत्तर जो मैंने तमिल आउ तेलुगु कहीपर। नेक्स्ट क्वेश्चन ट्रिंगल आम जो ट्रिंगल काउंट करिया केतोटा ट्रिंगल अच्छी प्रथम ये अच्छी केतोटा 3टी इठू आसला आमर केतोटा 3टी यदि एठी कथा कहबा आमर बड़टा कथा कहबा एठी भी आसला 3टी तापर बड़टा कथा कहबा एठी भी आसला 3टी सैला। नेक्स्ट तापर आम गणिया काउंट करिया गला यदि एठी कथा कहबा एठी मध्य आमर आसला 3टी यदि एठू आम कथा कहबा एठी भी आसला आमर 3टी टोटाल केते आसला 3 × 6 है 18टी एठी देख एठी गोटे अच्छी छोटे देखिपे आपने सॉरी यहीटा ये गोटे छोटिया अच्छी एपटे भी गोटे छोटिया अच्छी तेणु ये गोटे आसला प्लस 2 है के ना 20 तेणु ट्रिंगल हूँ टोटाल हूँ 20 आपण मैंने गणिकी भी बाहर कर उत्तर कमेंट करें। नेक्स्ट क्वेश्चन हूँ फिगर बा सीरीज अच्छी एटा 7 को पड़ू चेंज हो देख क्लॉक वाइज डायरेक्शन एटा क्लॉक वाइज बोलता 7 एटा आंटी क्लॉक बा उल्टी गला टोटाल उल्टी जाऊँ एटा क्लॉक रे बुलचे एटा तेणु एटा या कौन आस ओपर मुआ एमती आसो एटा आम पाईगले तेणु ये ए देख ये ए तल मुआ अच्छी ये भी अच्छी तेणु ये दुटा कटिगला। ऑप्शन 2 आउ 4टा आम चेक करिए। ट्रिंगल देखिए ट्रिंगलटा कौन है गोटे ऊपर को जाकि कौन हो गला ना रेक्टांगल सॉरी आम स्क्वायर जाऊँ पुणी आगू जाकि ट्रिंगल होगा पुणी जाकि स्क्वायर होगा पुणी आगू गले कौन हम ना ट्रिंगल हो ट्रिंगल कौटी अच्छे ना ये अच्छी तेणु ऑप्शन नंबर 4टा हो सठिक उत्तर। नेक्स्ट क्वेश्चन मिरर इमेज सॉरी वाटर इमेज बोधे लाइन इज प्लेस्ड इन द एलएन देखो वाटर इमेज अच्छी वाटर इमेज रे कौन हम ना वाटर इमेज वाटर इमेज देख एटा कौन अच्छी ना एपटर अच्छी एटा ऊपर को अच्छी माने एपटर एटा इमिति ऊपर को रहिबो एटा सीधा अच्छे तल को अच्छी माने एटा इमिति कोटर देख अच्छी। ऑप्शन नंबर 3 आप देख पारे ये एक ना कि एठी भी ना एटा तल हो एठी 3 अच्छी एठी 2 रे भी अच्छी ये 11टा एठी जिमिति अच्छी एठी भी सेमिति अच्छी तेणु एटा तो कटिगला एटा एपटिक अच्छी तेणु ऑप्शन नंबर 2टा हूँ आमर करेक्ट आंसर ऑप्शन नंबर 2। नेक्स्ट क्वेश्चन डाइस जदि डाइस कथा कहवा डाइस अपोजिट कौटा पचार 5 अपोजिट फेस कौन आसो जदि अपोजिट बाहर करें आम देखते 2 1 4 देती एठी भी 2 4 5 देती आम प्रथम 2 4 सजा
आम कौन करवा ना 2 4 सजा आम ये 2 1 4 लिखा 4 2 1 लिखा 4 2 1 लिखिले 4 2 1 एठी भी 4 2 1 लिखा 2 4 5 आसला जोटा कि यार अपोजिट हम कहीं 2 4 बजो तुम 1 और 5 1 5 टा कौन है ना 2 4 2 4 कटिजे 1 5 अपोजिट फेस रही तो सठिक उत्तर हो ऑप्शन नंबर 2 यार करेक्ट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन देखो ये नुआ नुआ क्वेश्चन देखापी भिडियो देखापी आम चैनल को सब्सक्राइब करेंगे एवं यही भिडियो टेलीग्राम पीडीएफ पाइबापी आम टेलीग्राम डिस्क्रिप्शन अच्छी लिंक रे जॉइन ही आम टेलीग्राम डाउनलोड करेंगे पीडीएफ। रोज नमस्कार जय जगन्नाथ।